তমসার পার অচ্ছেদ্য বর্ণ মহান পুরুষ ইষ্ট প্রতীকে আবির্ভূত যদ্বিদাচরণে তদুপাসনাতেই ব্রতী হই। জাগ্রত হও, আগমন করো, আমরা যেন একই অভিগমন করি, এক উদ্দেশ্যেই বাক কর্ম বিনিয়োগ করি, এক নিরন্তরতায় সেই তাঁকেই যেন জানিতে পারি। শ্রদ্ধানুসৃত আপূর্যমান ইষ্টৈক প্রাণনায় একই মন্ত্রে একই মননে সমষ্টি উৎসারণায় বৈশিষ্ট্য পূরণী এক চেতনাভিমন্ত্রণে শিষ্ট হবি ও শ্রেষ্ঠ হবনায় সমান আকুতি ও সম্যক হৃদয়ে জীবন বর্ধনে ঋদ্ধিমান হই। স্বস্তি স্বস্তি স্বস্তি। राधा स्वामी नाम जुगावे सोईतरे कल कलेशो सब नाश सुख पावे सब दुख हरे। ऐसा नाम अपार कोई भेद न जानाई, जो जाने सो पार। बहुरन जग में जनमई राधा स्वामी गाय करो, जन्म सुफल कर ले। एहि नाम निज नाम है, मन अपने धर ले। बैठक स्वामी अद्भुति राधा निरख निहार। और न कोई लख सके शोभा अगम अपार। गुप्त रूप जहाँ धारिया राधा स्वामी नाम, बिना में हर नहीं पावे। जहाँ कोई विश्राम करूं बंदगी राधा स्वामी आगे। जिन पर ताप जीव बहु जागे, बारंबार करूं प्रणाम। सतगुरु पदम धाम सतनाम, आदि अनादि जुगदि अनाम। संत स्वरूप छोड़ निज धाम, आवे भोजल नाव लगाई। हमसे जीवन लिया चढ़ाई, शब्द दिलाया सूरत बताई। करम भरम से लिया बचाई, कोट कोट करूं वंदना। अरब खरब दंडोत राधा स्वामी मिल गए। फूला भक्ति का सोत, भक्ति सुनाई सबसे न्यारी। वेद कथे बनता ही विचारी, सत्य पुरुष चौथे पदवासा। संतन का वहाँ सदा विलासा, सो घर दरसाया गुरुकुरे। बीन बजे जहाँ चरज तूरे, आगे अलख पुरुष दरबारा। देखा जाए सूरत से सारा, तीस पर अगमाल कोई न्यारा। संत सूरत कोई करत बिहारा, वहाँ से दर से अटल अटारी। अद्भुत राधा स्वामी महल सवारी, सूरत हुई अति कर मगनानी। पुरुष अनामी जाय समानी, करूं बंदगी राधा स्वामी आगे।
जिन पर ताप जीव बहु जागे, बारंबार करूं प्रणाम। सद्गुरु पद्मो धाम सतनाम, करूं बंदगी राधा स्वामी आगे। बार बार कर जोड़ कर, सविनय करूं पुकार। साध संग महि दे अनितो, परम गुरु दातार। कृपा सिंधु समर्थ पुरुष, आदि अनादि अपार। राधा स्वामी परम पितु, मैं तुम सदा आधार। बार बार बल जाऊं, तन मन और चरण पार। कै मुखले मैं गाऊं, मेहर करी जस कृपा करो। धन्य धन्य गुरुदेवा, दया सिंधु पुरन धनी। नित करूं तुम सेवा, अचल भक्ति महि दे प्रभु। दीनाधीनानाथ, हाथ गहा तुम आन करो। अब राखो नित साथ, दीन दयाल कृपा निधि। काम क्रोध मद लोभ, सब विधि अब गुनहार मैं। प्रभु राखो मेरी लाज, तुम दारे अब मैं पड़ा। राधा स्वामी गुरु समर्थ, तुम बिना और न दूसरा। अब करो दया पर तक शो, तुम दारेती विलंब क्यों। दया करो मेरे साईया, देहो प्रेम की दात। दुख सुख कुछ व्यापे नहीं, छूटे सब उत्पात। दया करो मेरे साईया, देओ प्रेम की दात। दुख सुख कछु व्यापे नहीं, छूटे सब उत्पात। बार बार कर जोड़ कर, सविनय करूं पुकार। साध संग महि दे नितो, परम गुरु दातार। साध संग महि दे नितो, परम पिता दातार। हे परम कारुणिक, हे सर्व, हे सर्वानुष्ठितो व्याप्तो प्राप्त प्रथमभाग। सर्वो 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 हृदय प्राणो परिमद्दीश्वर। जीव जगत रूपे प्रतिभात, रक्तो मांसो সম্পূর্ণভাস। তুমি তোমার তজ্জাত সন্তান, এই আমিও তোমার তুমি উৎক্ষেপ। এই ভারাক্রান্ত হৃদয়ে যাহা কিছু মলিনতা, উৎসাহিত অমৃত আশিসে জরা মরণ দুঃখ দুরিত বিপত্তি যাহা কিছু অপসারিত করিয়া তোমাকে উদ্ভাসিত করিয়া করো। এই আমি আমার আপন স্তম্ভ পর্যন্ত তোমাকে স্মরণ করিয়া অমৃত আসনে পবিত্র হইলাম। আমি পবিত্র, আমি পবিত্র, আমি পবিত্র। বন্দে পুরুষোত্তমং তাং বিশ্বমৃতোৎসবং শ্রীবিগ্রহং বৈশিষ্ট্যপুরকং সমস্ত সারকং একাচার্যং শ্রীজনস্ত্বং ত্বামীশ্বরং প্রকটপরায়ণং নিখিলো জগজ্জীব জীবন বিচিস্পন্দিদং ভক্তব্যক্ত সর্বকং পরমদৈবतं নারায়ণং
मत्स्य कूर्मो गौरो नृसिंह वामन शरीरम राम कृष्ण बुद्धो जीशु मोहम्मद चैतन्य राम कृष्णानुकूलम पूर्वोदिपूर्णम शाश्वतं वर्तमानं व्यक्ति दंपति गृहो समाज राष्ट्रोद्धार जलंजाजनिष्ठो भीति शस्त्रनि प्रवर्तकम् प्राच्य प्रतीच्य नियंत्रणे वर्णाश्रमानुशासकम् आर्य चिरायनम् आर्य कृष्टि तुज्य ध्वनितो पल्ली निकेतनम् आर्य भूमि पावनो चिरादान्वकम् सकल शिल्पो विज्ञानयुतं पूर्णं पुराण परात्परकम् धर्म ग्लानि स्वस्तो भुवने वृत्ति मुहुर्मुनि सकल वेद व्यामोहर सद्धर्म स्थापकम् आपुरन्तमिश्वमेकमद्वितीयं जुगादर्शमनोत्तमम् प्रेमशरणबोधूर्जितं मनमोतमन्मतं नवीनातीर्थं करणं विचित्रलीलकं विश्वमिलनहवनं नवीनयायनं विनायकभास्करं ब्रह्मणविग्रहो बुद्धे क्लिष्टे विशिष्टलोके अभ्युत्थितो मिथ्याचारविरोधिमण्डले जीवनविद्धो शिवलकं मित्रामित्रवल्लभं कुलकीर्मुदाग्रं नमामि विप्लाविनं प्रियं परमं कमौनिकारं पुरुषोत्तमं पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमम् जिन्हें सब जहाँ किसी विधि प्राप्त हिया देविकुमान সেই ব্রহ্ম নমস্কার করি আর সেই ব্রাহ্মণ যিনি তাহাকে জানিয়াছেন তাহাকে আমার অশেষ নমস্কার যে আচরণে তাহাকে জানা যায় সেই আচারকে যিনি আচরণ দ্বারা জানাইয়া থাকেন সেই আচার্যকে পাঠ করিতেছি যাহারা দ্রষ্টা পুরুষ সেই ঋষিগণকে নমস্কার করি যিনি মানুষের জীবন বৃদ্ধিকে সেবা ও সাহায্যে বৃদ্ধি করিয়া প্রত্যেক হৃদয়ে বিদ্যমান সেই দেবতাকে নমস্কার করিতেছি যাহা জানাইয়াছে এবং তার জ্ঞানকে আমি আমার সর্বশরীর ও ইন্দ্রিয় দ্বারা প্রণিপাত করিতেছি আমি পরম কারণিক প্রসূত সর্বপ্রাণ পোষণ প্রদবায়ুকে নাম করি মৃত্যু জীবের জীবন ও বৃদ্ধির অপরাধ করিয়া স্থায়িত্বকে নিঃশেষ করিয়া দেন আমি তাহাকেও নমস্কার করিতেছি যেন তাহা হইতে অমৃত বহন করিতে পারি যিনি সর্ব ও প্রত্যেকের ভিতর বিশেষভাবে পরিব্যাপ্ত সেই বিষ্ণুকে আমি অশেষ প্রণিপাতে প্রণাম করিতেছি আর যাহা কিছু সবের প্রতীক ব্রহ্ম সর্বদেবময় আমার উদ্ধাতা আমার সদ্গুরুকে প্রলিন প্রণিপাতে বারবার প্রণাম করি যাহা কিছু জাত হইয়া আসে তৎসমুদায়ের জ্ঞানের কারণ যিনি তাহার নিমিত্ত তদৈশ্বর্যে স্নাত হইতেছি তিনি আমাদের অরাধি বুদ্ধিকে দহন করুন সেই অগ্নি সর্বপ্রকার জীবিত দুর্গতি হইতে নৌকা যেমন সিন্ধু পার করে তেমনি করিয়া আমাদিগকে উত্তীর্ণ করুন ঊর্ধ্বগতিশীল অস্তীয় প্রগতিপন্ন দিকপায়িত বৃদ্ধি পরম কৃষ্ণ পিঙ্গল বিরূপাক্ষ বিশ্বপতি হে পুরুষ আমি তোমাকে নমস্কার করি গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু গুরুদেব মহেশ্বর গুরুদেব পরব্রহ্ম তস্मै শ্রী গুরবে নমঃ अखण्डमङ्गलाकारं वक्तुं येन चराचरं तत्पादशीतं येन तस्मै श्रीगुरवे नमः अज्ञानतिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः स्थावरञ्जं भक्तं येन कृष्णं चराचरं तत्पादशीतं येन तस्मै श्रीगुरवे नमः चिद्रूपेण परिव्याप्तं त्रैलोक्यं सचराचरं तत्पादशीतं येन तस्मै श्रीगुरवे नमः न गुरुरधिकं तत्तं न गुरुरधिकं तपः तत्तज्ज्ञानः परमनास्ति तस्मै श्रीगुरवे नमः मन्नाथ श्रीजगन्नाथ मद्गुरु श्रीजगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः गुरुरादिनादिश्च गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमुत्तुनि गङ्गातीतं गगनसदृशं तत्त्वं स्वादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वोऽधिशक्तिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वं नमामि सद्गुरुं त्वं नमामि सद्गुरुं त्वं नमामि एकमेवाद्वितीयं शरणं पूर्वेशामा पुरेतारः प्रबुद्धारिषः शरणं तद्वर्तानुवर्तिनः पीतरः शरणं सत्यानुगुणा वर्णाश्रमः शरणं पूर्वापूर्ववर्तमानं पुरुषोत्तमः शरणं एकमेवाध्यायनम् ईश्वेशधर्मः एकमेव शाश्वतं शरण्यं नोपाश्रमन्नदब्रह्मण ब्रह्मैकमेवाद्वितीयं तथागतस्तद्वर्तिकभेदः तथागतग्रही वर्तमानपुरुषोत्तमः पूर्वेशामा पूर्वीता विशिष्टविशेषविग्रहः तदनुकूलशासनं धनुष्यर्थवन्नैतरत् शिष्टाप्तवेदिपित्रे परलोकदेव श्रद्धयानापज्झा सदाचारा वर्णाश्रमानुगो जीवनवर्धना नित्यं पालनीया विहितो सवर्णानुगमाचारा परमोत्कर्षहेतव स्वभावपरिध्वंसनस्तु प्रतिलोमाचारा वन्दे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमम्। परम प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रेर श्रीहस्त लिखित सत्यानुसरण ग्रंथ থেকে দুর্বলতা অধ্যায় পাঠ করছি। সর্বপ্রথম আমাদের দুর্বলতার বিরুদ্ধে যুদ্ধ করতে হবে, সাহসী হতে হবে, বীর হতে হবে। পাপের জ্বলন্ত প্রতিমূর্তি ওই দুর্বলতা। তারাও যত শীঘ্র পারো ওই রক্ত শোষণকারী অবসাদ উৎপাদক ভ্যাম্পায়ারকে। স্মরণ করো তুমি সাহসী, স্মরণ করো তুমি শক্তির তনয়, স্মরণ করো তুমি পরম পিতার সন্তান। আগে সাহসী হও, অকপট হও, তবে জানা যাবে তোমার ধর্মরাজ্যে ঢোকবার অধিকার জন্মেছে। হটে যাওয়াটা বরং দুর্বলতা নয় কো, কিন্তু চেষ্টা না করাই দুর্বলতা। তুমি কোনো কিছু করতে প্রাণপণ চেষ্টা করা সত্ত্বেও যদি বিফল মনোরথ হও, ক্ষতি নাই, তুমি ছেড়ো না। ওই অম্লান চেষ্টাই তোমাকে মুক্তির দিকে নিয়ে যাবে। যে পরিমাণে দুঃখের কারণে মন সংলগ্ন হয়ে অভিভূত হবে, সেই পরিমাণে হৃদয়ে ভয় আসবে ও দুর্বলতাগ্রস্ত হয়ে পড়বে। যদি রক্ষা পেতে চাও, ভয় আর দুর্বলতা বলে কিছু রেখো না, সৎ চিন্তা ও সৎ কর্মে ডুবে থাকো। দুর্বল মন চিরকালই সন্দিগ্ধ, তারা কখনোই নির্ভর করতে পারে না। তাই প্রায় রুগ্ন কুটিল ইন্দ্রিয় পরবশ হয়। তাদের নিকট সারাটা জীবন জ্বালাময়, শেষে অশান্তিতে সুখ দুঃখ ডুবে যায়। কি সুখ কি দুঃখ বলতে পারে না, বললে হয়তো বলে বেশ, তাও অশান্তি। অবসাদে জীবন ক্ষয় হয়ে যায়। দুর্বল হৃদয়ে প্রেম ভক্তির স্থান নেই। পরের দুর্দশা ব্যথা দেখে, পরের মৃত্যু দেখে নিজের দুর্দশা ব্যথা বা মৃত্যুর আশঙ্কা করে ভেঙে পড়া, এলিয়ে পড়া বা কেঁদে আকুল হওয়া ওসব দুর্বলতা। যারা শক্তিমান তারা যাই করুক, তাদের নজর নিরাকরণের দিকে, যাতে ওসব অবস্থায় আর না কেউ বিধ্বস্ত হয়। প্রেমের সহিত তারই উপায় চিন্তা করা। বুদ্ধদেবের যা হয়েছিল ওই হচ্ছে সবল হৃদয়ের দৃষ্টান্ত। তুমি বলো না তুমি ভীরু, বলো না তুমি কাপুরুষ, বলো না তুমি দুরাশয়। পিতার দিকে নজর করো, আবেগ ভরে বলো, ওগো আমি তোমার সন্তান, আমার আর জড়তা নেই, আর দুর্বলতা নেই, আমি আর কাপুরুষ নই। আমি তোমাকে ভুলে নরকের দিকে ছুটে যাব না, আর তোমার জ্যোতির দিকে পিছন ফিরে অন্ধকার অন্ধকার বলে চিৎকার করব না। দুর্বলতার সময় সুন্দর ও সবলতা